जय जोहार संगवारी हो, मैं हूं रोहित और आप मन देखत हो हमर यूट्यूब चैनल रोहित कुलवंशी। संगवारी हो, आज मैं लेके आए हूं रानी चांगुना के शिव भक्ति के कहानी। ये कहानी ला प्रस्तुत करत हवे अंजनी दुलरवा जस झांकी परिवार भठेली भखारा वाला भाई मन ह। त संगवारी हो, अभी तक के कहानी में आप मन देखे हो कि कैसे रानी ह निसंतान रहिथे, त भगवान शिव जी के आशीर्वाद से ओला संतान के प्राप्ति होथे। ओकर बाद ये कहानी में का मोड़ लेके आथे, कैसे भगवान शिव जी ह ओकर भक्ति के परीक्षा लेथे, एला आप ला देखे बर मिलही। त चलो आओ संगवारी, देखथन रानी चांगुना के शिव भक्ति के कहानी। आज ये लइका के प्रभाव हे ते सियाराम, आज भगवान भोलेनाथ के भक्ति के ऊपर मन लगे हे कथे सियाराम। भगवान भोलेनाथ के भक्ति के ऊपर मन लगे रहे दाई, आज दाई लइका रहे तीनों प्राणी सियाराम, भगवान भोलेनाथ के ध्यान लगाथे कथे सियाराम। भगवान भोलेनाथ के ध्यान लगाए, अउ आज यदि नारद रहे ते तीन लोक 14 भुवन के घुमैया हे सियाराम। आज भ्रमण करत करत सुंदर कांति नगर म पहुंचत हे कथे सियाराम। अउ हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि चले आवत राम। हरि गुण गावत वीणा बजावत नारद मुनि चले आवत राम। ये दे दाई नारद रहे ते दाई, आज ये भ्रमण करत करत कांति नगर म पहुंचे हे मैया। नारद के सबसे बड़े कारण एक बता देथंव आप ला, नारद हे ते सियाराम, ये कर के बात ला वो कर, वो कर के बात ला ये कर कथे सियाराम। अर्थात तुमन समझ गे हो दाई, चारी चुगली के बात कथे सियाराम। हमर दाई मन ज्यादा करथे अइसन कथे सियाराम। मैं तुमन ला नहीं कहत हंव दाई हो, तुमन गलत झन समझो कथे सियाराम। हमर गांव ला कहत हंव, तुमन ला थोड़ा जान डारहूं 2 घंटा में कथे सियाराम। नारद रहे ते दाई आज राजा रानी के जाप ला सुने रहे दाई, तीर म जाके आज देखथे कथे सियाराम। तीर म जाके देखे हो, आज राजा रानी के संग में बेटा चिड़िया घलोक ह भगवान भोलेनाथ के भक्ति ला अतिक जोर से करत हे। सिरतोन में ये राजा रानी जैसन भक्ति करइया ये संसार में कोनो नहीं हे कथे सियाराम। आज ये नगर में भ्रमण करत में देखेंव, जे राजा के दरबार में ना कोई भूखा हे ना कोई प्यासा हे, संग में बघवा भइला घलोक ह पानी पियत हे, अइसन हे राजा सियाल अउ रानी चांगुना के भक्ति कथे सियाराम। आज ये बात ला चल के मैया पार्वती के कान में भरो सियाराम। अउ आज सुंदर नारद रहे ते चले जाथे कथे सियाराम। अउ श्रीमन नारायण नारायण नारायण। नारायण नारायण नारायण। श्रीमन नारायण नारायण नारायण। कुंजाम वेदांत कलेंद्र वीरेंद्र काजल नेताम के तरफ ले 20 रुपया भेंट होहे कथे सियाराम। ये दे सियाराम, आज ये ती नारद रहे ते दाई हो कैलाश पर्वत म पहुंचे रहे सियाराम। कैलाश पर्वत म पहुंच के कथे सियाराम। नारायण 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 कहे सियाराम। कैलाश पर्वत में पहुंचे नारद रहे ते कथे, प्रणाम मैया, प्रणाम भोलेनाथ, प्रणाम कथे सियाराम। जैसे ही प्रणाम करे दाई मैया पार्वती रहे ते सोचत रहे, कथे, सुनत हो नारद, तुमन कैसन मुस्कुरात हो गा? का बात हे, भारी खुश नजर आत हो, का बात हे? कथे सियाराम। नारद कथे, नारायण नारायण। आज मैया कांति नगर के राजा सियाल अउ रानी चांगुना वो, जेकर संग में वो लइका घलोक आज बड़ जोर से भक्ति करत भगवान भोलेनाथ के कथे सियाराम। मैया, वो ह ना जेन ला भी वचन देथे वो अपन भक्ति में अतना अटूट विश्वास अउ श्रद्धा रखथे, जेन ला भी वचन देथे वो वचन ला पूरा करथे। कथे सिया राम, सिया राम। अइसे कहिके दाई आज नारद रहय ते सिया राम, मैया पार्वती ला कहिके चले जाथे। कथे सिया राम, सिया राम। अब ये दे मैया पार्वती सुने रहय नारद के बात ला, ओकर मन चिड़चिड़ात घुसियात हे। काबर घुसियात हे? आज ये राजा रानी के भक्ति मोर ले बढ़ के होगे, मैं अइसन कभू होय ल नइ देंव। कथे सिया राम, सिया राम। मैया रहिथे कथे, स्वामी, आज ये राजा रानी इतना भक्ति ला करत हे, निसंदेह मोला ओकर भक्ति में संदेह होथे स्वामी। आज ते कोनो ओकर परीक्षा नइ लेबे, त ओमन ला त अपन भक्ति में अहंकार हो जही वो। तहन ये संसार में कोनो नर नारी हे ते तोर भक्ति ला नइ करही, अउ ये तोर भक्ति के कोई महत्व नइ रही। कथे सिया राम। भगवान भोला कथे, पार्वती, ते कइसे आनी बानी के बात ला गोठियाथस वो? मोला ओकर ऊपर पूर्ण विश्वास हे वो, ते अइसन बात झन कर। कथे सिया राम। मैया कथे, नहीं स्वामी, ते ओकर परीक्षा ले, वास्तव में ओकर सत्यता का हे, तेला आज जान। कथे सिया राम। का ओमन इसने मनघड़ित कहानी रचत हे, का सिरतोन में वचन देथे तेला पूरा करथे? कथे सिया राम। अउ कइसे मनावंव भोला, कइसे मनावंव? अउ ये भोले बाबा तोला कइसे मनावंव? अउ ये भोले बाबा तोला कइसे मनावंव? कइसे मनावंव भोला, कइसे मनावंव? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव? कइसे मनावंव भोला, कइसे मनावंव? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव राम? ये गिरजा शंकर तोला कइसे मनावंव राम? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव राम? ये गिरजा शंकर तोला कइसे मनावंव राम? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव राम? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव राम? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव राम? ये गिरजा शंकर तोला कइसे मनावंव? कइसे मनावंव भोला, कइसे मनावंव? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव? कइसे मनावंव भोला, कइसे मनावंव? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव? कइसे मनावंव भोला, कइसे मनावंव? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव? कइसे मनावंव भोला, कइसे मनावंव? ये भोले बाबा तोला कइसे मनावंव? ये दे दाई, आज मैया पार्वती के बात ला सुने रहय भगवान भोलेनाथ रहय ते ह दास होके कथे, ठीक हे पार्वती, ते आज ओकर भक्ति में संदेह करत हस, मैं आज ओकर परीक्षा ले बर जाय बर तैयार हंव, लेकिन एक ठन बात ला ते सुरता रख, पाछू पछताबे झन। कथे सिया राम। आज दाई भगवान भोलेनाथ रहय ते सिया राम अघोरी के भेष धारण करत हे। कथे सिया राम। अघोरी के भेष बनाथे दाई आज सुंदर मजा से सिया राम। आज एती अघोरी रहय ते कथे सिया राम। अउ छुनुर छुनुर पैरी बाजे हो रामा। राधा नचाई दिए राम, राधा नचाई दिए राम। राधा नचाई दिए राम, राधा नचाई दिए राम। लीना साहू, किरण साहू, संजय नगर केसरा के द्वारा 20 रुपया भेंट होहे। कथे सिया राम, जय जय सिया राम। आज दाई एती भगवान शंकर रहय ते सिया राम अघोरी के भेष धारण करके कांति नगर म भिक्षा मांगत पहुंचे हे। कथे सिया राम, जय जय सिया राम। भिक्षा मिले मैया, भिक्षा मिले माँ। भूखे को रोटी, प्यासे को पानी मिले, भूखे को रोटी, प्यासे को पानी मिले, कहे सिया राम। अघोरी रहय ते दाई आज भिक्षा मांगत मांगत सिया राम कांति नगर के राज दरबार म पहुंचे हे। कथे सिया राम। भूखे को रोटी, प्यासे को पानी मिले मैया, भूखे को रोटी, प्यासे को पानी मिले, कहे सिया राम। भूखे को रोटी, प्यासे को पानी मिले, भूखे को रोटी, प्यासे को पानी, कहे सिया राम। आज दाई अघोरी के आरो ला पाके सिया राम राजा रानी दुआरी ले निकल के देखे हे। कथे सिया राम। आज दुआरी ले निकल के देखे, प्रणाम बाबा, प्रणाम, प्रणाम, कहे सिया राम। जय सिया राम। जइसे प्रणाम करे दाई, आज बाबा ला आसन म बइठाथे सिया राम। अउ आज रानी रहय ते फल के थाली ला सजाथे। कथे सिया राम। फल के थाली ला सजा के मैया कथे, बाबा, ले बाबा, आप मन भोजन नइ करे हो ना बाबा, आप मन ये फल ला भोजन खा के अपन भूख ला मिटा लेव बाबा, अपन भूख ला मिटा लेव। कथे सिया राम। सिया राम। अघोरी रहय ते कथे, हे रानी चांगुना, मैं अघोरी, मैं ये फल खाहूं, मैं ये फल वल के भोजन नइ करंव, ये फल वल के भोजन नइ करंव। कथे सिया राम। राजा रानी कथे, बाबा, आप मन कइसन भोजन करहू त बाबा? ये फल ला भोजन नइ करन कथो बाबा, त कइसन प्रकार के भोजन करहू बाबा? बताव, कहे सिया राम। हे राजा सियाल, हे रानी चांगुना, मैं अघोरी, तुमन मोला पहिली वचन देव, तब मैं मोर मनपसंद भोजन के बात करहूं। कथे सिया राम। सिया राम। आज दाई राजा रानी रहय ते सिया राम, बाबा, ठीक हे बाबा, हमन तोला आज वचन देथन बाबा, आप जइसन प्रकार के भोजन मांगहू वइसन प्रकार के भोजन दे बर तैयार हन। कथे सिया राम। वचन ला पाय अघोरी रहय ते दाई कथे, ये हुई ना बात। तो सुन राजन, मैं अघोरी, मैं तो मांस खाहूं, मांस खाहूं। सिया राम। जइसे ही मांस के बात ला सुने राजा रानी रहय ते कथे, बाबा, बताव बाबा, आप मन कइसन प्रकार के मांस खाहू बाबा? अभी मैं जंगल जाहूं, जंगल जाके शेर, चीता, हिरन, बघवा, भालू, जइसन कहू वइसन प्रकार के मांस लाके ला दूहूं। कहे सिया राम। अतका बात ला सुने अघोरी कथे, हे राजा सियाल, मैं शेर, चीता, हिरन, बघवा, भालू के मांस नइ खांव, मैं तो मनुष्य के मांस खाहूं, मनुष्य के। कथे सिया राम। जय सिया राम। रानी कथे, बाबा, मनुष्य के मांस ला खाबो कथो बाबा, त आप मन मोर मांस ला खा के अपन भूख ला मिटा लेव बाबा, भूख ला। कथे सिया राम। जय सिया राम। अघोरी कहे, कहे, रानी, अगर मैं तोर मांस ला खाहूं, त तोर ये जम्मो प्रजा मन के का होही? मैं तोर मांस ला नहीं खांव, तोर मांस ला नहीं खांव, कथे सियाराम। जय जय सियाराम। राजा कथे, बाबा, न तो आप ये शेर, चीता, हिरन, बघवा के मांस ला खाबो कथो बाबा, न तो आप मन रानी के मांस ला खाबो कथो बाबा, त मोर मांस ला खा के अपन भूख ला मिटा लेव, कथे सियाराम। हे राजा सियाल, हे रानी चांगुना, ये का तुमन घेरी बेरी नाटक लगा हो? देना हे त तोर लइका के मुड़ी ला काट के ओकर मुड़ी ला अलग से भोजन बना के दे, नहीं ते मैं तो राज दरबार ले वापस चले, चले, कथे सियाराम। अतका बात ला सुने राजा रानी रहते पाँव म गिर कथे, नहीं बाबा, ये कइसन बात करथो बाबा? ये लइका ला आशीर्वाद में पाओ, लइका ला भोजन में मांगथो बाबा। ये लइका ला मन मांगथो बाबा। अरे ये लइका ला मैं कइसे भोजन बनाहूं बाबा? ये दाई बताओ। आज ये अपन लइका ला मैं कइसे भोजन बनावां? अउ कोई दूसर भोजन मांग ले बाबा। ये अभागिन ला अइसन बात झन कहो सियाराम। मैं अपन लइका ला कइसे काटों बाबा? मैं अपन लइका ला कइसे काटों सियाराम? हे राजा सियाल, हे रानी चांगुना, का तुमन अइसने शिव के भक्ति करथव? का अइसने भोलेनाथ के भक्ति करथव? कोनो ला वचन दे के का ओकर वचन से मुकर देथव? देना हे त तोर लइका के मांस दे, मैं राज दरबार ले वापस चले जाहूं, कथे सियाराम। राजा रानी रहय ते दाई वचन दे रथे सियाराम। कथे, नहीं बाबा, आप मन ये राज दरबार ला छोड़ के मत जाव सियाराम। आज तोला वचन दे हन, तेला पूरा करबो बाबा। आप मन ये राज दरबार ला छोड़ के मत जाव सियाराम। आज ये राज दरबार ला छोड़ के मत जाव बाबा। रानी रहय ते दाई, छाती ला पत्थर बना हे, दिल ला पत्थर बना के सियाराम लइका ला आवाज लगाथे, बेटा चिलिया, आजा बेटा, मोर आँखी के तारा, प्राण के तारा, बेटा चिलिया, आज मैं तोर बिना ये संसार में कइसे रहूं रे बेटा? ये बेटा चिलिया, ये बेटा, आजा राम, आजा राम, आजा राम, आजा राम, आजा बेटा, संसार में कइसे रहूं रे मोला? आजा बेटा, आज तोर माँ के ममता के पुकार ल सुन के आजा रे मोर चिलिया। आजा बेटा, आजा बेटा। लइका रहा के दाई, माँ के ममता ल सुन के सियाराम दौड़ के चले आगे माँ। माँ के ममता ल सुने रहा, लइका रहा ते दौड़, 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 दौड़ चले आगे भैया। दौड़ आके माँ, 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 वो, ये माँ, माँ, ये माँ, काबर रोथस माँ, चुप हो जा माँ, काबर रोथस माँ, चुप हो जा ना माँ। काबर रोथस कथे सियाराम। बेटा चिल्लिया, आज ये बाबा ला वचन दे रे मोलाल। आज ये बाबा हे ते तोर मांस ला खाहूं कथे रे बेटा। आज मैं तोला अपन हाथ ले कइसे काटहूं रे मोलाल। ये बेटा चिल्लिया, आज मैं तोर बिना ये संसार में नहीं रह सकूं बेटा। माँ, एकरे बर ते अतका संसो करथस माँ। माँ, ये माटी के काया हे ते माटी मा मिल जाना हे माँ। ये माटी के काया हे ते पानी के फोटका के बराबर हे माँ। इकर बर जादा संसो झन कर माँ। अउ माँ, महूं ला तो आज तोर दूध के कर्जा चुकाए के अवसर मिले हे माँ। महूं ला तो तोर दूध के कर्जा चुकाए के अवसर मिले हे। कथे सियाराम, सियाराम, कइसे छोड़हूं दाई हो, दू बूंद लहू के तोर लागा ला। मैया वो, ये मैया, ये मैया। कइसे छोड़हूं दाई हो, माया के बंधना मा बांधे ते मोला, माया के बंधना मा बांधे ते मोला, चरण मा राखे ये अभागा ला, चरण मा राखे ये अभागा ला। चल माँ, आज मोला पाटा म लेटा के अपन वचन ला पूरा कर ले माँ। चल माँ, चल कहे सियाराम। जय जय सियाराम। आज दाई नान्हे बालक रहय ते सियाराम, माता पिता के आज्ञाकारी लइका रहय ते कहे सियाराम। जय सियाराम। आज दाई सुंदर पाटा म लेटाय दाई रानी रहय ते सियाराम, अउ बेटा चिलिया रहय ते कथे सियाराम। बेटा चिलिया रहय ते कथे, जावत हंव दाई मैं हा दुनिया ला छोड़, जावत हंव रामा मैं हा दुनिया ला। ला छोड़ राम। दुनिया ला छोड़ राम। जावत हव दाई मैं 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 दुनिया ला छोड़ राम। दाई ददा अउ भाई बहिनी के, दाई ददा अउ भाई बहिनी के नाता ला छोड़ के। माँ, चल माँ, ये तलवार ला ले, मोर गर्दन में चला दे, कथे सिया राम। अउ जावत हव दाई मैं हा दुनिया ला छोड़ राम। जावत हव दाई मैं हा दुनिया ला छोड़ राम। जावत हव दाई मैं हा दुनिया ला छोड़ राम। जावत हव दाई मैं हा दुनिया ला छोड़ राम। संग संगवारी मन ला आखर जोहार राम। संग संगवारी मन ला आखर जोहार राम। बाबा उड़ जाही बयना नैया ओ पार राम। संगवारी मन ला आखर जोहार राम। संगवारी मन ला आखर जोहार राम। उड़ जाही बयना नैया ओ पार राम। दया मया के छोट कोन गठरी, दया मया के छोट कोन गठरी, माटी ओढ़ना ओढ़ के। माँ, ये माँ, चल माँ, अब ये तलवार ले चला दे, कहे सिया राम। रानी रहय ते दाई, आज दिल ला कठोर करे, मन ला कठोर करे हे सिया राम। आज लइका के गर्दन में तलवार ला चलाए बर जाथे, कथे सिया राम। बेटा चिलिया, आज तोर बिना कइसे रहूं रे मोला? आज ये संसार में तोर बिना कइसे जीऊं बेटा? ये बेटा चिलिया। ये बेटा। आज ये संसार में तोर बिना कइसे रहूं रे मोला? ये बेटा चिलिया, मैं तोर बिना कइसे रहूं रे मोला? ए भोलेनाथ, आज मोला ये कइसन दिन दिखा दे भोलेनाथ। अपने लइका ला अपन हाथ ले काटे पड़ गे तेरा। रानी रहय ते दाई, आज अपन लइका के मुड़ी ला काटे हे माँ। आज ये संसार में कोनो नारी के ऊपर अइसन विपत्ति मत आए माँ। लइका ला काटे रह जाए। आज ये लइका ला ओखली में धीरे धीरे कुचरत हे माँ। ये बेटा चिलिया, मोर आँखी के तारा, प्राण के धारा रे चिलिया। मैं तोर बिना कइसे रहूं रे मोर बेटा? रानी रहय ते दाई, अपन लइका के मुड़ी ला कुचरत हे माँ। आज रानी अपन लइका के मुड़ी ल कुचर कुचर के ओकर मांस ला, ओकर मांस ला अलग निकालत हे दाई। आज ओकर मांस ला निकाल के सिया राम भोजन बनाए बर जाथे मैया। भोजन बना के रानी रहय ते आज बाबा कर ले जाके कथे, बाबा, ले बाबा, हमन मोर लइका के मांस ला खाबो के ना बाबा। मोर लइका के मांस ला मैं भोजन बना के लाहों बाबा। मोर लइका के मांस ला मैं भोजन बना के लाहों बाबा। ले बाबा, ये भोजन ला ग्रहण करके अपन भूख ला मिटा ले बाबा। अपन भूख ला मिटा ले बाबा। हे राजा सियाल, हे रानी चांगुना, का तुमन अइसने भगवान के भक्ति करथो? तोर लइका ला भोजन बना के लाहस, ठीक हे, लेकिन तुमन भी मोर साथ में भोजन करे ले बइठो, तब मैं ये भोजन ला ग्रहण करहूं, कथे सिया राम। राजा रानी राज कथे, बाबा, ये कइसन बात करथो बाबा? ये लइका ला हमर हाथ ले काटे हन बाबा। लइका ला हमर भोजन करे ल कथो बाबा। ये कइसे हो सकथे बाबा? ये कइसे हो सकथे? कहे सिया राम, जय सिया राम। अघोरी कहे राजा सियाल, हे रानी चांगुना, अगर तुमन मोर साथ में नहीं बइठू ना, तो मैं ये तोर भोजन ला ग्रहण नहीं करूँ, वापस चले जाहूँ। सिया राम, जय सिया राम। आज जइसे ही अघोरी बाबा रहय ते पाँव बढ़ाय दाई, राजा रानी कथे, नहीं बाबा, आप ये राज दरबार ले छोड़ के मत जाओ बाबा। आज तोला वचन दिया, वचन पूरा करबो बाबा। राज दरबार ले छोड़ के मत जाओ बाबा। राजा रानी रहय ते दाई, वचन में बंधे रहय, आज अपन लइका के मांस ला अपने मन बर भोजन बना के सिया राम, अपने मन बर भोजन बना के राजा रानी रहय ते बइठे दाई। अउ आज सुंदर समय हे ते बीतथे, कथे सिया राम। जइसे ही राजा रानी रहय ते भोजन ला मुंह तरफ लेगे ले जाथे माँ, बाबा रहय ते मन मा विचार करथे, धन्य हे राजा रानी, तोर भक्ति धन्य हे। वास्तव में तुंहर जइसे भक्ति करइया ये संसार में कोनो नइ हे राजा रानी, तुंहर जइसे कठोर ये संसार में कोनो नइ हो सके, कथे सिया राम। अघोरी रहय ते कथे, हे राजा सियाल, हे रानी चांगुना, ठीक हे, तुमन तोर लइका ला भोजन बना के देहो ना, मैं कहत हों, तोर लइका ला ते आवाज लगा, तोर लइका ला वापस जीवित होना पड़ही, कहे सिया राम। आज दाई भगवान शंकर हे ते अघोरी के भेष धारण करके आय रथे दाई। राजा रानी रहय ते अघोरी बाबा के बात ला सुने, कथे, बाबा, ये कइसन बात करथो बाबा? आप मन जे लइका ला अभी मोर हाथ ले कटवाहू, वो लइका ला मैं कइसे बुलाहूं बाबा? वो लइका हे ते कइसे आ जाही? कहे सिया राम। अघोरी कहे, हे रानी चांगुना, वास्तव में ते भगवान भोलेनाथ के भक्ति करत होबे ना, तोर लइका ला आवाज लगा, तोर लइका ला आना पड़ही, कहे सिया राम। रानी रहय ते दाई आज लइका ला आवाज लगाथे सिया राम। कथे, ये बेटा तिलिया, आइए रे मोर आँखी के तारा, प्राण के धारा बेटा। ओ नैना तरस गे हे रामा, नैना तरस गे रामा, नैना तरस गे रामा। नैना तरस गे रामा, नैना तरस गे रामा, नैना तरस गे। आँखी के तारा ला देखे, मोर बेटा हीरा ला, नैना तरस गे, नैना तरस गे, नैना तरस गे, नैना तरस गे। ये झिलिया, आजा बेटा, मोर आँखी के तारा बेटा, आजा रे मोर लाल, आजा बेटा। वास्तव में दाई, रानी चांगुना के भक्ति में अतना शक्ति रथे सियाराम। आज माँ के कल्पना ल सुन के लइका हे ते जीवित होगे सियाराम। लइका हे ते जीवित होगे, दौड़त दौड़त आवत हे माँ, दौड़त दौड़त आके कथे, "माँ, माँ, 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 ये माँ, माँ वो, ये माँ, ये माँ, ये माँ।" चुप न माँ, ते कइसे अलकरहा रोथस माँ, काबर रोथस माँ? चुप कथे, सियाराम, सियाराम। आज दाई लइका ला पाके रानी रहय ते जीवन ला खुशी मनाथे सियाराम। ये परमात्मा के कृपा हे जे मोर लइका आज वापस जीवित होगे कथे सियाराम। लइका ला देख के रानी जीवन ला धन्य मनाथे सियाराम। बेटा, बेटा झिलिया, ते कनो करा जाथस ते मोला बता के जाय कर कथों बेटा, तोला नी देखे हों बेटा, मोर नजर हे ते आज एकदम झर झर आंसू रोवाथे कथे सियाराम। आज दाई ये लइका ला एहसास नइ हे सियाराम कि आज ओकर गर्दन धड़ से अलग होय रिहिसे कहिके कथे सियाराम। आज एती लइका जीवित होगे दाई, अघोरी बाबा रहय ते आज अपन भेष में आथे सियाराम। अउ सुंदर आज तीनों प्राणी ला कथे सियाराम। आज दाई एती तीनों प्राणी दाई सुंदर आज सुंदर लगा के कथे सियाराम। अघोरी बाबा रहय ते दाई आज भगवान भोलेनाथ के भेष धारण करत हे सियाराम। अउ मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। मोर महादेव बइला मा चढ़ के आबे राम। मोर भोले बाबा डमरू बजावत आबे राम। आज दाई हो राजा रानी रहय ते भगवान शंकर ला देखे हे सियाराम। अउ सुंदर भगवान शंकर ला प्रणाम करत हे कथे सियाराम। जइसे ही प्रणाम करे दाई, आज भगवान शंकर मैया पार्वती रहय ते कथे, "बेटी चांगुना, ये बेटा राजा सियार, आज मैं तुम्हर भक्ति ले अति प्रसन्न हूँ बेटा। मांग, तोला का वरदान चाही, मांग," कथे सियाराम। राजा रानी रहय ते कथे, माता पिता हो, आज तुमन हमर जइसे परीक्षा ले हो न सियाराम, वइसने ये संसार में कोनो नर नारी के परीक्षा झन लेहू माँ, कोनो नर नारी के परीक्षा झन लेहू कथे सियाराम। अइसे दाई हो आज भगवान शंकर मैया पार्वती रहय ते सियाराम, लइका के राज्याभिषेक करत हे कथे सियाराम। लइका के राज्याभिषेक करे दाई, आज सुंदर भगवान भोलेनाथ अउ मैया पार्वती रहय ते कहे सियाराम। राज्याभिषेक करे भगवान भोलेनाथ कथे, "बेटा झिलिया, आज से ये राजपाट ल ते चलाबे बेटा, आज से ये तुम्हर भक्ति के बात हे ते सदा अजर अमर रही बेटा, ये संसार में तुम्हर भक्ति के बात ल जाने जाही," कहे सियाराम। अइसे दाई हो आज भगवान भोलेनाथ मैया पार्वती तीनों प्राणी ला आशीर्वाद दे के सियाराम, आज सुंदर आशीर्वाद दे के अंतर्ध्यान होवत हे कथे सियाराम। अंतर्ध्यान होय दाई, आज तीनों प्राणी रहय ते सुंदर राजमहल मा जीवन बितात हे सियाराम। अउ बेटा झिलिया कथे सियाराम कि दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे राम। कि दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे राम। नइ आवय दोबारा लहुट के राम, नइ आवय दोबारा लहुट के राम, नइ आवय दोबारा लहुट के राम, नइ आवय दोबारा लहुट के राम। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे राम। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे राम। नइ आवय दोबारा लहुट के ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे राम। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे राम। नइ आवय दोबारा लहुट के राम, नइ पावे दोबारा लहुट के राम। नइ आवय दोबारा लहुट के राम, नइ पावे दोबारा लहुट के राम। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे राम। दाई ददा के कर ले सेवा, पाछू पछतावे राम। नइ आवय दोबारा लहुट के राम, नइ पावे दोबारा लहुट के राम। नइ आवय दोबारा लहुट के राम, नइ पावे दोबारा लहुट के राम। जियत दाई कपड़ा बिन तरस के, मरे पीताम्बर ओढ़ाए।